फिलहाल है हाईवे पे। काकी भाई हम अभी जात हवन नांदघाट ऐसे घूमे बर, काकी भाई बहुत टाइम से घूमे नहीं हन, अउ मक्ती भाई से बहुत टाइम से मिले नहीं रहे हूँ, तेकर नाम से। फिलहाल तो भाई अब रास्ता में यहाँ थोड़ा रुके पड़ गया, कोई बात नहीं है। ये दे कि फुल भीड़ चलत हे फिलहाल तो, गाड़ी आ जाथे, आ जाथे, आ जाथे। क्या करे भाई, हमन भाई गाड़ी में बाइक ले घूमत हवन। और मक्ती भाई तो दिखा नहीं सकत हूँ, धर्म कर्तव्य निभात हवे काकी। इस मक्ती भाई अभी आ चुके हैं। चलो भाई चलो, गाड़ी उठाओ, निकलने का है नांदघाट। ये पुलिस वाला कहाँ घूम रहा है बे? इसकी ऐसी की तैसी। कोई दिक्कत नहीं, कोई दिक्कत नहीं। चलो भाई। हम लोग भाभी के घर चलते हैं। किसके घर? भाभी के घर। अरे यार, अभी कहाँ जाएंगे यार? तू भाई तड़पाया मत करे कर यार, बड़ा पास में है मानता हूँ, लेकिन नहीं जा सकते ना, सॉरी। स्कूल गई होगी भाई, स्कूल में पढ़ रही है ना अभी तो। अरे कोई दिक्कत नहीं है, स्कूल चलते हैं फिर। अरे अपन लोग भाई फिलहाल ब्रिज से नीचे आ गए हवन। वो देखो अभी हमन आ गए भाई यहाँ पास नांदघाट में। ये देखो नांदघाट आ गए ऐसे घूमत घूमत। भाई फिलहाल पूरा पानी तो यहाँ पर सूख चुके भाई, बरसात में तो पूरा ये ब्रिज भी नहीं दिखा यहाँ तो, पता है यार। ये तो ये ट्रैक्टर, अबे ट्रैक्टर वाला भाई पतले का साला कहाँ से ले जाएगा? चुपचाप कॉन्टेस्ट निकाले दूंगा फन फिन खर्चा पानी। हाँ तो भाई हमन भाई पहुँच चुके हैं अपन स्पॉट में, जहाँ एक साल पहले हमन आए रहे हन। और फिलहाल भाई यहाँ पर हमन आके बहुत खतरनाक चीज़ देखे मिल गए, तो हम दिखात हूँ। ये देखो, नहीं, ईमन ला नहीं कहत हूँ, एती देख, ते लइका झन मन ह ताश खेलत हवय, दीही मन ह। भाई मन ताश खेल जानथस ते ह? अरे, जानथस? बड़े होके ना बक्कड़ बड़का ना जुआरी बनी है। हाँ, लगत मोला वैसे भाई। हाँ। फिलहाल एती देखो भाई, बढ़िया। दे भैया, कहाँ लाथे? झोला में का पकड़े? तो ऐसी तैसी मछली वछली हवे का? हैं? भाई, तो घर में छेना कमी है का? तो घर में छेना कमी है? हो यार। धरन का? सुन ना, अगली बार ना बोले धर के आबो। हो। ठीक है, पूरा काम होना चाहिए अंदर ही अंदर। ठीक है। ये सब बहुत सारा है, कच्चा है, हाथ ले सुखा दी, टेंशन नहीं लेने का। एक तो सूखे पता है। ये हमन ना आन तान रास्ता में चल, इतना अच्छा रास्ता है होती कि नहीं, वहाँ से हमन नहीं चलन, हमन जाबो एती, एती, एती। भाई देखो, बिना एडवेंचर के मजा नहीं आवे नहीं यार। कैसे? एती, एती ले यहाँ कूदो, फिर यहाँ कूदो, फिर यहाँ कूदो, एक बार यहाँ कूदो। देख के आबे भाई, निपट जाबो। ठीक जाबो तो भैया कर जाबो, को हाल चाल पूछबो, अभी चाक ब्रेकअप हो गए। चल भाई, चल, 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 सुसाइड कर ही लगत मोला तो। मन यहाँ से वहाँ तक चलथन। चलो भाई, देख के आना, इसी में चलना है अपने को, ठीक है ब्रदर? देख के आइयो। तो गाइस, हम भाई यहाँ पहुँच चुके हैं। अगर मैं फिसल के गिर के, मोबाइल में गिर के पानी में, ठीक है, बाय चांस, तो ना ब्लॉग आही, ना चैनल मिले। हाँ भाई, देख, डर मोला बहुत ज़्यादा लगत हवे। हाँ ना, आखिरी ब्लॉग में भाई मोबाइलो गए, मोर दाई मोला हकन दी भाई, घर से निकाल दी मोला, बिच्चे मोबाइल दे रहे हैं भाई। हैं, बात गिरबे तो बचबे नहीं। वही भाई, तो देख ताक के आबे ना, जहाँ पैर फिसलिस। ए, देख, ए पार के टेंशन नहीं है भाई, ए पार तो चल पानी कम है, ए पार गिर के तो मोर फट जाही भाई, मोर फट जाही, मोर सब कुछ फट जाही। और देख भैया, देख, एकदम ब्रेकअप में खड़े हैं यार, दिखा तुम देख। ए भाई, एमा चलत हन हमन। देख के आबे भाई, एकदम। ओ दे तो भैया, देखो, देखो, दे। ये करे ब्रेकअप है, कहत रहे यार, आ तो, आ तो। तुम लेके जात हूँ, चलो भैया बन के संग। है ना भाई, भाई डर लगत मौला यार। चलो, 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 चलो। हैं, ये का होवत हे भाई? जी दरार आ गई, टूटने वाला है, कहीं फट के गिर जाबो भाई। इसे बोलते भाई एपिक। भाई साहब, ए पत्थर के फट गए भाई, हमर तो भाई चिरा जाइए थी। भैया कैसे खड़े हे? कतका गहरा होही यार पानी? भाई गहरा बहुत होही भाई, मोर डर लगत मोला तो। कहाँ कहाँ आ गए ना मन? अच्छा वापिस जा पाबो? उतना दूरिया जाना है। कोई नहीं यार, देखते देखते चल दे। मोला डर लगत भाई। हैं? कोई नहीं यार। मोर तो फटत दी मोला देख के। अब ब्लॉग नहीं तो करना। वो तो भैया देख ना, एकदम ब्रेकअप हो गया बेचारा के यार, कोई दिक्कत नहीं है, ब्रेकअप हो गया था भैया, ऐसे मत है तो अउ शादी हो जाही। ये देखो भाई, फिलहाल पानी मन यहाँ मन जात हवय, बाकी मन नहीं खुले कार की मन तो यार ऊपर है थोड़ा, बाकी ये पानी आता है पूरा बढ़िया से, तगड़ा तरीका से एकदम। तो भाई फिलहाल वापिस जात हवन। फिलहाल भाई यहाँ हो गया हमर भाई, बहुत खतरा खिलाड़ी बन गए हन, वाट वाट लग गई, वापिस निकलथन यहाँ से। भाई देख के जाबे, अउ जहाँ फिसल के उसमें घंटा नहीं बचाओ। अब काई करबे ता? नहीं, मैं तो बचाहूँ ते मोर भाई हस यार, तोर लिए पानी भी कूद दूँ, टेंशन मत ले। काकर लुंगी ओती गिरे हे यार, लुंगी मन गिरे हे काकर काकर। चल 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 भाई, चल चल, निकलथन यार। भाई थोड़ा यहाँ से खतरा से निकल के मोला भाई आगे व्लॉग दिखाता हूँ। फिलहाल चलो। तो भाई अब हमन भाई थोड़ा का हे, हमर मस्ती थोड़ा बढ़ गइस हावय, तो हमन भाई बस सीधा आ चुके हन भाई। एमा सीधा मतलब मेन क्या बोलते हैं इसको, नदी बोलते हैं ना? हाँ? क्या बोलते हैं इसको? कुछ भी बोल ले, ब्रिज बोल ले। हाँ, ब्रिज में आ गए भाई, ब्रिज में आ गए हमन एती। फिलहाल ये पार्ट में जैसे दिखा रहे हो भैया के ब्रेकअप हो गया हवय, तो अभी हो उमर है ना अभी, ठीक है। यहाँ से फिलहाल पानी जात हवय और पानी आता है भाई यहाँ से, ये देखो भाई, अरे फोकस हो, हाँ ये देखो भाई, ये यहाँ से पूरा फिलहाल पानी आता हवय पूरा, समझ रहे हो? देखो पानी यहाँ से अंदर घुसा है, दिखत है कि नहीं दिखत है? दिखत ना? हाँ। दिखत है एकदम। ठीक, यहाँ से आथे पूरा पानी अंदर। अब भाई यहाँ जात बाहर। अब भैया बेचारा के ब्रेकअप हो गया यार भाई, भैया बेचारा के ब्रेकअप हो गया भाई। बहुत बहुत बुरा लगत, पता करे, बहुत बुरा लगत मोला। तैं पता कर ना कौन होही। नहीं भाई, अब रहन दे यार, वो अपन करत हे, अथी पता नहीं का जैसे भी काम चलत हवय, कुछ चलत हवय। यार भाई, वातावरण देखो, एकदम रुई कस दिखत हवय साला। ये देखो भाई, यहाँ से मना, वहाँ से हन, वहाँ से, चलिए, यहाँ से गे हमन वहाँ, वहाँ से गे हमन यहाँ, यहाँ आ गए भाई, फिर यहाँ पास। खतरो खिलाड़ी बने पड़थे यार, कहीं कभार, पता है? वही ना, बिना मौका बिना मजा नहीं आया ना यार। फिलहाल तो डेमा उतरो का, डेमा उतर जाए माँ, फिर अउ गिर गया था। वापस कैसे आबे तैं? अरे अति अंदर घुस जाहूँ, फट जाही मोर। वही बात ना। कूदो का? कूदो? देख, अतना गुदा हवय मोर अंदर भाई, कूद दूँ। एक बात बताते हैं, तैं कूदबे एती, ऐसे ऐसे जाबे, ठीक है? ओती कहे चघूँ? हाँ, तो जाना पड़ी, तब जाके तैं एमा वापस आबे। है ना, वहू बात है ना यार। कि चल ना, कोई नहीं, vlog मन है। और ये लइका मन का करत हवय, नान नान चुक लइका मन ह। आशिकी चलत वहाँ पास। ए, आशिकी चलत है? आशिकी चलत भाई, ओती को देख। अरे, लौड़ा। ए, मत देखा था। भाई, जरूर का। हलाए का एकदम। का बता भाई, मोर तो हल्का फुल्का लगत हवय अंदर से। मैं मिल नहीं पाता ना यार, तेकर चक्कर में, है ना, बात यार है। फिलहाल कोई दिक्कत नहीं है फिलहाल तो। ये बेचारा भैया में बहुत बुरा लगत यार मोला यार। भाई। वो देख ना, नाव दिखत है मोला। कथी यार? नाव, वो देख नाव। अरे वो नाव हमर नो है। अरे हमर हो जाए। वो दे, वो दे, वो दे। दो भैया मन, वो देखो। वो देखो, तुम्हारी दिखात हूँ। वो देखो, दू मन नाव चलात है। पर दिक्कत ये दे, ये दे। इकर मन से नाव मांगे ल पड़ही। अगर तैं नाव लेबे, ठीक है, तो ओती कैसे जाबे? बीच में तो ये है। तेती चला लेबो, का दिक्कत है? ओती, ओती जाबे। हाँ। एती मजा है यार, है ना? हाँ। एती, अरे, उठाई दी पटक देबो, का दिक्कत है यार? अपन फट बहुत ये थे, भैया बेचारा यार पागल वागल हो गया है यार, देख ना कैसे करत हवय। चल, हमन आगे चल। कोई दिक्कत नहीं भाई, चल यार आगे चल। फिर काम से का कर जाबो ती? हाँ? ती काम से का कर जाबो? ऐसे करके। चल ना, चल देखथन। कोई दिक्कत वगैरह? यहाँ से यहाँ करके भाई अपन आ चुके हैं फिलहाल तो। लफड़ा हो गया? पता नहीं चिल्लावत का लफड़ा हो गया? अरे मजाक मस्ती। अभी चिल्लावत तो इससे ना एकदम। हैं? और भाई ऐसी कार चाहिए यार। कितना मिली? ऐसी? तो दे टिर्री, टिर्री उठा, टिर्री देला। बढ़िया। चलो भाई फिर बाइक उठाथन ओढ़ावे और निकलथन फिलहाल यहाँ से। फिलहाल ये जगह भाई मजा ही हवे। थोड़ा घूमेन फिरेन, बात करेन, व्यू बढ़िया है। अब बस यहाँ से निकले तैयारी है। चलो निकले ब्रदर। चल निकलथन। चलो भाई, चलो चलो, गाड़ी निकालो, गाड़ी निकालो। भाटापारा भाई पहुँच चुके हैं। ये देखो शोरूम वोरूम देख के वृंदावन कॉलोनी सब जगह भाई पहुँच चुके हैं। फिलहाल भाई घर तक सीधे पटिया के हो गया आज व्लॉग मत नहीं, बाकी के बस खत्म यार, का करबो यार। नानघाट से आ चुके हैं भाई, और यहाँ पास भाई होत हवय अपन डैम के पास होत हे क्रिकेट मैच। ये देखो, ये देखो भाई, वहाँ चलत हे मैच बढ़िया। वो दे बैट्समैन हमर भाई, कमेंट्री फुल चलत हवय, तो भीड़ भाड़ हवय ठीक ठाक है, नॉर्मल है। दूसरे ओवर लेकर टीम की ओर से, और यहाँ पर आगे निकलकर लेग साइड की दिशा में खेल रहे हैं। यहाँ पर चुस्त फील्डर अंकित लगातार दो कैच ले।